एह् भर्थी जेह्ड़ी ऐ, एह् पूरे देशै च होनी ऐ। और इस साल इस भर्थी दे तैह्त 46,000 जेह्ड़े नौजवान न, जिं'दी उम्र 17 साल कोला लेइयै ते 21 सालें तक्कर ऐ, ओह् इस च भर्थी होई सकदे न और इस योजना दा जेह्ड़ा लाह् ऐ, ओह् चुक्की सकदे न। नौजवानें ताईं इक बड़ी खुशखबरी दी एह् खबर ऐ कि सेना च सैनकें दी कमी गी पूरा करने गित्तै, की के तुस जानदे ओ कि सेना च सैनकें दी अजें बी बड़ी मती कमी ऐ, उसगी पूरा करने गित्तै सरकार ने अग्निपथ रिक्रूटमेंट स्कीम जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू कीती ऐ। इसदे तैह्त नौजवानें गी 4 सालें गित्तै सेना च भर्थी कीता जाग। और जेह्ड़े जवान भर्थी होङन, उं'दे चा लगभग 80 फीसदी जेह्ड़े नौजवान होङन, जेह्ड़े सैनिक होङन, उ'नेंगी 4 सालें बाद सेवा मुक्त करी दित्ता जाग। और जेह्ड़े 20% रौह्ङन, ओह् अगली जेह्ड़ी सेवा ऐ, ओह् करी सकदे न, जेल्लै तक्कर उ'नेंगी पिंशन निं भेजेआ जंदा। और एह् जेह्ड़ी स्कीम शुरू कीती ऐ, इक ते एह् भई अपने जेह्ड़ा सैन्य बलें दा खर्च ऐ, ओह् घटाने गित्तै ऐ, और दूआ, उम्र घटाने दे सरकार दे प्रयासें दा गै एह् हिस्सा ऐ। 4 साल दे बाद, जि'यां में पैह्लें दस्सेआ कि 80 प्रतिशत जेह्ड़े सैनिकें गी कार्यमुक्त करी दित्ता जाग। और केंद्र सरकार दी एह् योजना जेह्ड़ी ऐ, एह् अज्ज जेह्ड़ी ऐ, ओह् शुरू होई ऐ। इसदे तैह्त सैनिकें गी छड़े 4 सालें गित्तै भर्थी कीता जाग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें सेना च भर्थी प्रक्रिया च बड्डे बदलाव गित्तै अग्निपथ भर्थी योजना जेह्ड़ी ऐ, इसदा ऐलान अज्ज कीता ऐ। उ'नें दस्सेआ जे अग्निपथ जेह्ड़ी भर्थी योजना दे तैह्त सेना च 4 सालें गित्तै युवाएं गी भर्थी कीता जाग। इसदे कन्नै गै उ'नेंगी नौकरी छोड़दे वक्त सेवा निधि पैकेज जेह्ड़ा ऐ, ओह् उ'नेंगी दित्ता जाग। और एह् जेह्ड़ा पैकेज ऐ, एह् उ'नेंगी जेह्ड़ी तनखाही बिच्चा पैसे जेह्ड़े जिस स्हाबै दे कट्टे जाङन, और जिन्ने पैसे उं'दे कट्टे जाङन, इन्ने गै जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् पाग। और जिस बेल्लै 4 सालें बाद ओह् घर औङन, ते उस बेल्लै उ'नेंगी ओह् जेह्ड़े पैसे न, ओह् दित्ते जाङन। और एह् जेह्ड़े पैसे न, उ'आं एह् टैक्स फ्री होङन, कर मुक्त होङन, एह्दे पर टैक्स निं ओह् लग्गग। अगर कोई अग्निवीर देसै दी सेवा दे दौरान शहीद होई जंदा ऐ, तां उसदे परिजनें गी सेवा निधि सनें 1 करोड़ रपेऽ थमां मती जेह्ड़ी राशि ऐ, ओह् बी ब्याज समेत थ्होग। इसदे इलावा बाकी बची दी नौकरी दी जेह्ड़ी तनखाह् ऐ, ओह् बी उ'नेंगी दित्ती जाग। अगर कोई अग्निवीर डिसेबल होई जंदा ऐ, तां उसगी 44 लक्ख रपें तक्कर दी राशि जेह्ड़ी ऐ, ओह् उ'नेंगी दित्ती जाग। इसदे इलावा बाकी बची दी नौकरी दा बी जेह्ड़ी तनखाह् ऐ, की के केइयें दी बाकी नौकरी बची जंदी, उसदी तनखाह् जेह्ड़ी ऐ, ओह् बी उ'नेंगी दित्ती जाग। अग्निपथ योजना दे तैह्त नौजवानें गी पैह्ले साल जेह्ड़े नौजवान एह्दे च सलैक्ट होङन, जिं'दी एह्दे च नियुक्ति होग, उ'नेंगी 4,76,000 रपेआ सलाना जेह्ड़ा पैकेज ऐ, ओह् दित्ते जाग। चौथे साला तक्कर एह् बधियै 6,92,000 तक्कर एह् जेह्ड़ा पैकेज ऐ, उ'नेंगी थ्होग। और हर साल जेह्ड़ी उं'दी तनखाह् ऐ, ओह् थोह्ड़ी-थोह्ड़ी जेह्ड़ी बधुग, और जेह्ड़ी उं'दी तनखाह् कट्टी जाग, दूए साल जेह्ड़ी कट्टी जाग, ओह् बद्ध कट्टी जाग, और जिन्नी तनखाह् कट्टी जाग, इन्नी गै सरकार बी अपने कोला ओह् जेह्ड़ी तनखाह् ऐ, ओह् उ'नेंगी पाई देग। 4 सालें दे बाद जिस बेल्लै नौजवानें गी 11,07,000 रपेआ जेह्ड़ा ऐ, ओह् सेवा निधि जेह्ड़ी ऐ, ओह् उ'नेंगी दित्ती जाग। इस उप्पर कोई टैक्स जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं लग्गुग। अग्निवीरें दी जेह्ड़ी भर्थी ऐ, पूरे देशै च आयोजित कीती जाग ते मैरिट च जेह्ड़े नौजवान औङन, उ'नेंगी इस च चुनेआ जाग। चुने गेदे जेह्ड़े कैडट्स होङन, बतौर अग्निवीर 4 सालें तक्कर फौज च अपनी जेह्ड़ी ऐ, सेवा देङन ते 4 सालें दे बाद अग्निवीर सेना दी नौकरी जेह्ड़ी ऐ, ओह् छोड़ी देङन। इसदे बाद ओह् समाज बिच इक स्किल्ड नागरिक दे तौर पर अनुशासित जीवन जी सकदे न, की के तुसेंगी पैसे इन्ने थ्होई जाने न कि तुस अच्छा जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् जी सकदे ओ। मैरिट दे आधार उप्पर ते सेना दी जरूरत दे स्हाबा कन्नै, मैरिट दे आधार उप्पर ते सेना दी जरूरत दे अनुसार गै सेना 25 फीसदी अग्निवीरें गी रैगुलर कैडट च भर्थी रक्खुग। उं'दी जेह्ड़ी भर्थी ऐ, ओह् जारी रौह्ग, लेकिन जेह्ड़े 4 साल उ'नें लाए दे होङन, ओह् जिस बेल्लै ओह् अग्गें जाइयै पिंशन औङन, एह् साल जेह्ड़े 4 न, एह् उं'दे उस सेवा च गिने निं जाङन। इस गित्तै 10 हफ्ते थमां लेइयै 6 म्हीने तक्कर दी ट्रेनिंग बी जेह्ड़ी ऐ, ओह् अपने सैनिकें गी दित्ती जा। जि'यां ट्रेनिंग इ'यां बी जिस बेल्लै तुस सेना च भर्थी होंदे ओ जां अर्धसैनिक बलें च भर्थी होंदे ओ जां तुस पुलिस च भर्थी होंदे ओ जां कुसै बी बेल्ट फोर्स च तुस भर्थी होंदे ओ ते तुसें गी जेह्ड़ी इक ट्रेनिंग ऐ विधिवत ओह् दित्ती जाग। एह्दे च बी जेह्ड़ी ट्रेनिंग ऐ ओह् दित्ती जाग। और इस च भर्थी होने दी जेह्ड़ी तुं'दी आयु सीमा, जेह्ड़ी तुं'दी उम्र ऐ, ओह् 17 थमां लेइयै ते 21 सालें दी उम्र होनी चाहिदी तुं'दी। तुस इस योजना दा जेह्ड़ा तुस ऐ, ओह् तुस लाह् लेई सकदे ओ। और तुसें में एह् बी दस्सेआ, एह् भर्थी जेह्ड़ी ऐ, एह् पूरे देशै च होनी ऐ। और इस साल इस भर्थी दे तैह्त 46,000 जेह्ड़े नौजवान न, जिं'दी उम्र 17 साल कोला लेइयै ते 21 सालें तक्कर ऐ, ओह् इस च भर्थी होई सकदे न और इस योजना दा जेह्ड़ा लाह् ऐ, ओह् चुक्की सकदे न।